ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ
ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं
ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः। ॐ ऐं क्लीं सौं सौं क्लीं ऐं श्रीबालाम्बिकये नमः।